ज्यादा जाता नहीं के साखी भारा से घरे आवे ना बतारे हमरा से ज्यादा जाता नहीं के साखी भारा से सखी बीत गल दशहरा दिवाली हो हमके असर धरावेल खाली हो सखी बीत गल दशहरा दिवाली हो हमके असर धरावेल खाली हो घरे आवे न भतारे हमर यारा से ज्यादा जाता नहीं के साखी भारा से घरे आवे न भतारे हमर यारा से ज्यादा जाता नहीं के साखी भारा से ज्यादा जाता नहीं के साखी भारा से घरे आवे न भतारे हमर यारा से गोस्वामी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो जाता नहीं के साखी भारा से बहे शीतल का पे थर थर अलन सैया जी के बिना हमार हर पलंग बहे शीतल का पे थर थर अलन सैया जी के बिना हमार हर पलंग कितना गरम कपड़ा हम ताईले हमके डाटा देला कही जब दोबारा से जरा जाता नहीं के साखी भारा से घरे आवे न भतारे हमर यारा से जरा जाता नहीं के साखी भारा से ज्यादा जाता नहीं के साखी भारा से घरे आवे न भतारे हमर यारा से ज्यादा जाता नहीं के साखी भारा से राजेश सफाइया के कुछो ना बुझात बा छोड़ी के हमके खाली रुपिया कमात बा रुपिया कमात बा राजेश सफाइया के कुछो ना बुझात बा छोड़ी के हमके खाली रुपिया कमात बा लड्डू देखी के खाली मुस्काता हो कबले काम चली किसा मिस छुहारा से जर जात नहीं के साखी भारा से घरे आवे ना जितेंद्र हमर यारा से जरा जाता नहीं के साखी भारा से गोस्वामी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो शिवहर।